जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो अभी शाम के समय हो गे हे ना, तो एदे अभी अम्मा दिया बत्ती जला दिए हे एदे। अउ फूल भी ह एतका समय होथे ना, तो बहुत सुंदर दिखथे। अउ अम्मा ह एला लाली गुलाली कहिथे। देख सकथा आप मन, एदे आधा ह गुलाबी गुलाबी हे, अउ ह सफेद हे। एदे चिंटू टोर भी देस। काबर टोरेस बेटा? ये ह रात रानी टाइप के हे, ये ह रात कन इसने दे फूलथे, अउ दिन मान मुरझुरा जाथे। एला हमन लाली गुलाली कहिथन, ये फूल ला, बेला का कथे तेला तुमन बताहा। खुशबू भी मस्त आवत हे फूल ले। चिंटू टोरिस त ममहा गे। लाइट गोल हो गे हे अभी, त हमन जात हन बाहर म, बाहर म टहले ला, है ना बेटा? गर्मी लगत हे अंदर म, मंगसा भी हे, गोड़े गोड़ ला चाप डरिस, त टहलबो थोड़क। खाबे रे, फेंक दे। बाहर म मस्त हवा, ओ देख, अम्मा मुंह भरत फेरे। नहीं रे। बाहर म मस्त हवा करत हे। दिया एहू मेर दिखा दिए हे। मत ना बेटा, मुंह मत भरना रे। अउ एदे सब लइका मन टहलत हे अभी बाहर म। चहल पहल हे बाहर ह। बस अपन घर के पास म ही एदे टहलत हन। अउ एमेर सरकारी नल लगे हुए हे एदे। अउ एमेर ना एक ठो मेढक के आवाज आथे, टर टर करत हे, त पता नहीं आप मन ला सुनाई देही कि नहीं, आप मन ला सुनात हूँ मैं, ठीक है। सुनाहूँ कहिके कहत हूँ त चुपे हो गे। अच्छा लगत हे हवा एकदम बढ़िया। बस एतके से एतके म घूमबो, अंते तंते नहीं जावन। अकेला घूमबे तब तो अच्छा भी नहीं लगे, अउ कोई है भी नहीं साथ में घूमे बर, तो देखत हो सुहाना मिल जाता है ना। अउ रोड मन हे चिखला गोबर म अइसने हे, गंदा रहिथे, त चिंटू ह रेंगय नहीं, उतरय नहीं नीचे म। एको कनी कुछ भी लग जाथे ना पैर म, तहाँ ले नहीं रेंगय। देखत हव एको झन लइका ला। अउ ए रस्ता म कोन मिल गे, मैं आप मन ला दिखात हव। हमर एक झन भाई कमेंट करथे कि अपन बुआ के घर ला दिखाहा कहिके, रवि भाई के, त एदे आ गे। तो चला इंखर घर के बाहिर से आबो बस टहल के, है ना, बस रास्ता म ही हे। एले बोई था। हाँ बाबा। हाय, मैं अभी खुश हो गे हँव, चल कोई तो धरैया मिल गे कहिके, अइसने कोई धरैया हो जाथे त टहले के मजा ही कुछ अउ रहिथे। त चला मैं आप मन ला लेके जात हँव रवि मन के घर। अउ वो ह अपन काम के बारे में बतात हे, वो बतात हे कि मैं सब्जी बेचथँव कहिके। त मैं ह आप मन ला आवाज एखर सेती नइ सुनाए हँव ओमा के, ओखर मोबाइल में ना गाना चलत हे, त गाना के आवाज जादा रहिस हे, त मैं ह वॉइस ओवर करत हँव। अउ ए रहिस ओकर घर, तूत अउ बिही के पेड़ से पूरा घिरे हुए इंकर घर ह, एकदम अंधियार हो गे हे। अउ शाम के समय भी हे, त एखर वजह से भी अंधियार हे अउ लाइट भी गोल हे, त हमन नइ गे हन अंदर म। अउ वैसे भी इंखर घर म भी कोई नइ हे, एखर अम्मा ह ओती बइठे ल गे हे। त अभी थोड़ा से आगे मैं बढ़त हँव, एती हे स्टेडियम, बस जस्ट हमर घर के एक दू घर के आड़ म हे इंखर घर ह, रवि मन के। अउ हमर भाई तरुण नेताम जी बोलिस हे के रवि के घर ला दिखाहा करके, त मैं दिखा दियेंव आप मन ला। अउ ये रहिस खेत, जेन अभी पूरा डबरा की तरह पड़े हुए हे। सरकारी रहिस हे शायद, पहिली मैं सुने रहेंव के वाले खेत ला हमन बोअत रहेन कहिके, मतलब हमर दाई बबा मन, त छोड़वा दिए गे हे। अब सरकारी जमीन सरकारी रही। अउ ये वाले जेन जमीन मैं आप मन ला दिखात हँव, एकर रवि मन के घर के पास म जस्ट छूटे हुए हे। ये वाले जमीन ह हमरे, मतलब घेरे रहेन हमन ह, लेकिन अभी एक झन बुआ के बेटी ह, मैं रइहूँ अइसे कहिके बोलिस ना, त ओला दे दिए हन। त चल अब चलिन, अब घूम डरेन हन। त कुछ बोलबे हमर भाई ला? का? बंद कर तो, गाना के आवाज लगना। का बोले? तोल पूछिस तो तैं कुछ बोलबे? आई अरे भाई मोर घर। ए, गाना गावत हस का, त गला साफ करत हस? भाई, यही हरे मोर घर, दो कमरा लेंटर वाले हरे, सामने बनवात हन, अउ मैं सब्जी बेचथंव आजकल। हाँ, अउ ये हरे मोर घर, अउ सब्जी मंडी में जात रहिस हे, त अभी धंधी नहीं, धंधी नहीं, अभी धंधा थोड़ा मंदा चलत हे। करत हव साग सब्जी के। तो आप मन के वजह से बढ़िया, सब झन बढ़िया हव, महूँ बढ़िया हव, बढ़िया सब्जी बेचत हव, ये मोर बढ़िया दीदी हे। एक नंबर के कॉमेडियन हे। अउ मोर बाड़ल बिल्लड़ हे, ये ह अपन मम्मी से ज्यादा मोर मेर ज्यादा आथे ह, अउ मोर मेर ज्यादा रहिथे। गोतियार हे ना भैया, हाँ, ये मन अपन गोतियार ला ज्यादा प्यार करथे, मानथे। ए हरे, मैं जात अपन संगी मन तीर, मैं लेथंव आप मन से भी अलविदा। तब तक ले दीदी हा लइका धरी, मैं अपन संगी मन तीर घूमिहा। टाटा। पकड़ो। पकड़, पकड़। हन बेटा। अब हमन टहल लेथन, है ना। चलो, सुहाना ल बला के देखत हूँ। अभी ओहा थोकन अंते गे हे, बतात हे, चिल्लाए ओकर घर के मन त बताइसे। अभी मस्त सब बाहर म निकले हे ना, लाइट गोल हो गे हे तेखर सेती। ले न बेटा, अब रेंग, हैं? चल रेंग, रेंग ना, रेंग ना बेटा, हैं? ये रेंगव कहत हे। त ए दरी लाइट आही ना, त फिर घर म जाबो, अभी लाइट नइ आए हे, त फिर बाद म मिलबो, हैं। ये देख ले, कोन कोन लइका आहे, अपन अपन नाम बता। सागर, सागर, मैं रघु, सुखनंद। ए, अब अपन, ए, हमर भाई अपन बीच म बाप मन के नाम ला नहीं। ए, त ई मोला देख के चिंटू मुँह कैसे बनाथे, ए दे, इसने मुँह करथे चिंटू ह। ई, डरुहावत हे। त लाइट आ गए। कुछ बोलना चाहत हो त बोल सकत हो। घर जाबो दीदी, चार्जिंग चघाबो अब मोबाइल मन ला। बहुत दिन से लाइट गोल रहिस हे, अब जात हन। बाय। बहुत दिन से। बाय गाइस। चलो। बहुत दिन से नहीं रे, बहुत समय से। लाइट आ गए तो फिर जात हन हमन, है ना बेटा? हाँ, त हमन आ गे ना, हाथ ला भी मैं धो के आ गे। दे, हल्का हल्का पानी दिखत होही आप मन ला। त हाथ ला भी मैं धो के आ गे हँव। अउ ना 7 बजत हे, त मैं ह थोकन खाना पीना के तैयारी कर लेथंव। चिंटू ल भी खवा देनी, त अभी खेलत हे, त एला खेलेन दे, है ना बेटा? मैं ह खात हँव खाना, अउ काबर के मोर पसंद के सब्जी बने हे ना, मोला पसंद हे सोयाबीन ह, त खात हँव। फिर आप मन से थोड़ा देर के बाद मिलहूँ, बाय। मैं तो खाना निकाल के खाए चालू कर दिए रहेंव, लेकिन फिर मोला चटनी में खाए के मन लग गिसे, त हाथ ला धो के आ गे हँव मैं ह टमाटर भूंजे ला। त टमाटर भूंज ला, ओखर बाद फिर पीसहूँ चटनी, ओखर बाद खाहूँ। मत बेटा, मत आ। ये दे, चटनी पीस लिए हँव पताल के। अब खाबो ना बेटा, चल बैठ। अच्छा, ठीक है। बैठ। अम्मा के काम आही, ओहू नहीं खावे सोयाबीन, तो सबे झन के थोड़ा थोड़ा काम आ जाही। धनिया के खुशबू, वाओ। तो फिर खा के मिलबो, है ना? हाँ, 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 खा लिए मैं खाना, मस्त गरमे गरम भात और पताल के चटनी, मजा आ गे। और चिंटू देखत रहिस मोबाइल, पूरा का काल करके गंदा कर डरे हे, मोबाइल ला पोछे ल पड़ही। अब मोबाइल ला ले लिस के फिर कैसे करत हे, झूठ बोल के मांगे दे, आने कार्टून लगाहूँ कहिके ना, त दइसे, है ना बेटा? चल, एहू खाना खा ली हे, त एला थोकन टहलाए ल पड़ही, त एह नहीं, एला बस मोबाइल चाहिए। चल तो, चल, चल, चल। है ना बाबूजी, चल ना तोला बाव देखाहूँ। बिलई ला ना, ओह म्याऊ कहिके कहिथे, त म्याऊ कहे नहीं जाने तो बाव कहिथे। अब मैं ह गोलू ल कहत हँव, हमर सब्सक्राइबर जेन हे, तेखर मेर फोन लगाए ला। मोर भांची जगह फोन लगाए ल कहत हे संगवारी हो। नाम बता दे। मोर भांची के नाम हे अंजू, अंजू नामदेव। हाँ, अंजू। मोला मौसी बोलथे, एला मामा बोलथे, मोर बेटी। है ना? बहिन बेटी। बहिन बेटी। त ओखर मेर थोड़ा बात कर लीन। अब चिंटू के बड़े दीदी। ओखर से बात हो गे ना, त एकदम अपनापन जैसे लगथे, बहुत अच्छा बात करथे, बहुत अच्छा, दिल जीत लिए हे हमर मन के। त बस ओकर सुरता आथे, त कहत हँव लगा ले। अउ चिंटू भागत हे। ओ दे। एतिक मोबाइल नहीं मिलत, ओती जाथे, ओतिक मोबाइल नहीं मिलत, ओती जाथे। ए, दीदी ह तोर बिकट सुरता करत हे भाई, ये ले। वीडियो बना डरिस हे। हैं? ये ले। हेलो। हाँ मौसी, का करत हो? खुश रही, मस्त रही। सोए हच का? नहीं, रोटी बनात मौसी। अच्छा, ले त बूता कर लेबे त फिर लगा। नहीं, बात कर, बात कर, मैं कर लेथों। अच्छा, हाँ। नानू घलक रोटी बनावत हे, ओकर तबीयत ठीक हो गे ना थोड़ा से, त अब आज ओहू बनात हे। लगिस हे। हाँ। अउ चिंटू का करत मौसी? चिंटू बस एतिक मोबाइल ला लूटे हँव त ओती भागत हे, बाबू कोती चल दिस। हाँ। ए दे चिंटू के रोटी, ओकर मामी बनाए ओकर बर रोटी, ओकरे साइज में। ये धर। धर, धर, खा। सब खाए बैठे हे। अम्मा करथे इसने। आंसू आगे मोला। सही तो ईमान बेटा चल। भाग गए गोलू। आंसू निकल जाथे, ज्यादा हंसत हंव। भीग गे, तेल ला बात ला कहे वो। एकदम ज्यादा भीग गे के। उचकाथे कहि। अंदर अंदर कहाँ? नानी, गोलू नानी के पेट हा ज्यादा पता चला ना। हंसे तो। अभी खाना खाए ल बैठे सब कोई, अउ बाबू हंसवात रहिस हे अम्मा के बात ला बता के। अम्मा जब हंसत रहिस ना, तो पूरा कई झन के शरीर ह हिल जाथे ना, तो इसने अम्मा हर मतलब पेट ह उचकत रहिस हे, तो उही ल हंसवात रहिस हे, ऐसे होथे कहिके। अउ मोर सुरता आ गिस नानी के, नानी भी हंसे ना, तो ओकर पेट ह ज्यादा रहिस हे, तो ओकर पूरा शरीर से ज्यादा पेट ह ज्यादा हिलाय, तेखर सेती हंसत रहेन सब कोई। अभी मैं बिस्तर लगात हंव, बिस्तर ठीक करत हंव जी, है ना? ये सब बिस्तर एक्स्ट्रा हे, जेला रखे के अभी जगह नहीं हे, तो बिस्तरे में रखे गे हे, है ना? तो बिस्तर लग गे हे, बस ये मेरा एक अउ कट्ठी बिछाना हे, काबर चिंटू ह ओ मेरा सुसु कर दिए हे। मत ना रे, जाली टूट जाही। तो फिर बाद में मिलबो ना। अब चिंटू के फेर बेरा होथे सोए के, तो सोए से पहिली तो ह परेशान करना ओला जरूरी रहिथे। अउ अभी मांगत हे ओह मोबाइल। हमन पिक्चर देखे ल बैठे हन, तो ओह मोबाइल मांगत हे। मोबाइल ला देख डरिस हे मोला धरे, त मैं ओला डरुहा दिए, तो ओह डर्रा के अम्मा मेर चल दिए हे। लेकिन ओह फेर रोवत रहिस, मैं कहिथंव, "ला मैं सोआ लेथंव अकट्ठा, फुर्सत हो जाही ना, है ना?" फेर देखत रहिहूँ आराम से टीवी, या फिर बैठ के गोठियाना हे, जेन भी करना हे सब एक संग बैठ के गोठियाबो या फिर टीवी देखबो। तो मैं चिंटू ला भी लेगहूँ सोआए बर। चिंटू के नखरा ल देखा, ये देख कैसे तिरछा तिरछा देख के एक से एक के मुँह बनाए ल सीख गे हवय। तो एला मैं हा अभी तो एह सोए नहीं लगत हे एला देख के, तो एला मैं बाबू मेर एही मेर बैठार दूहूँ अउ मोबाइल धरा दूहूँ। एह थोड़ा बहुत मोबाइल देखही अभी। ए दे टोर दिस रे, तोला बोले हंव ना, समझ नहीं आय तोला एक बार मा। अब कैसे करबे? कामा सोबो बता ना। जा ना बाबा आही जा, जब हवा आही फिर। ए मेर बैठ चुपकन, चुपकन बैठ, एती तेती मत जाबे। बरसात म डायपर काम आही एखर। पकड़ो इसको, पकड़ के बैठो। हाँ, अब ए जाली लगा दो, फिर एखर मालिश करके सोआहूँ। फिर मोबाइल ला ले, फिर रोए लगे। अभी हमर सोए के टाइम होवत हे, है ना बेटा? त हम कपड़ा बदल लिए हन अउ आज मैं मुंह भी धो लिए हन। अउ वाकई मुंह धोए के बाद ना कतका हल्का लगथे, चिपचिपात रहिस हे चेहरा, थोड़ा अजीब लगत रहिस हे ना, तेकर सेती आज मैं मुंह धो लिए हन। थोड़ा सा मॉइस्चराइजर भी लगा लिए हन, तो एकदम अच्छा लगत हे चेहरा ह, हल्का हल्का। अब मैं सोआत हूँ भाई, है ना, सुबह मिलबो फिर। कोचकत हे मोबाइल ला। अभी हमर मन के सुबह के नाश्ता चलत हे अउ बाबू एती बर करेला छिलत हे। एखर मतलब करेला तलही, तले वाले करेला बनाही, तो सुबह के नाश्ता म हमन टोस्ट खाथन, चाय अउ टोस्ट। बाबू ह तो ज़्यादा चाय वाय नहीं पिए, तो हमर चाय के पियत ले करेला ल छिलत हे अउ हमन नाश्ता करत हन। अभी मोर नाश्ता पानी हो गे हे। मैं थोड़ा से टहले बर निकले हूँ बाहर म। बुखार उखार तो नहीं हे, लेकिन एखर दर्द ह हवय थोड़ा से। अउ बुखार म जेन एहसास होथे ना, वो एहसास हवय हल्का फुल्का। तो ये लइका मन भी घूमत हे मेर, है ना? का देखत हो तुमन? सांप। कती हे? दो ईंटा में थे। हाँ, चिंटू? पिरपिटिया होही। ए दिन म पिरपिटिया सांप ज्यादा रहिथे। पिरपिटिया हे ना? मोटा खाए हे काजी। कुछ खाए होही। चला फिर टहल के आथन, है ना, थोड़ा सा। गोलू पेपर पढ़त हे। चिंटू अब मोर तीर आगे। का खात हे चिंटू? क्या खा रहा है बेटी? क्या खा रहा है? बिही कहत हे। श्वेता, कति चल देस तेहा? मत जाबे ओती बर। अउ सांप ला देखे ल बार बार जात हे, कुदा दिही फेर। हम घर में जात हन भाई। ए मेर भुइयां म आके मैं बैठ गे हंव। अउ बैठबे त बैठे रहंव तइसे लगथे, सोबे त सोए रहंव तइसे लगथे, अउ टहलबे त टहलंव तइसे लगथे। थोड़ा सा स्ट्रांग बन के रहना है, है ना? थोड़ा सा भी आलसी करहूँ त बुखार जैसे लगही। हिम्मत दिखात हूँ। फोटो खिंचवाथन का? है? अभी मैं चिंटू ला खेलात हंव, अउ चिंटू मतलब खुद से खेलत हे, ओला मैं बोहे बस हंव, अउ मुंह ला एक से एक के बनात हे, अउ लुका छुपी खेलत हे, अपन कंपास बॉक्स ला रखे हे तेखर साथ म। ओकर बर जतका पढ़े लिखे के सब ले रहे ना, तेन म कोई सामान नी बचे हे, एती तेती फेंका गे हे पूरा। अउ मैं ह अभी कुछ करने वाला हंव, ओ काम करने वाला हंव जेला मैं पहिली करत रहेंव अपन टाइम पास करे बर। अच्छा लगे मोला, वो टाइम पास भी मोर हो जात रहिस हे। त मैं ऐसे का करने वाला हंव, आप मन ला आगे पता चल जही। अभी हो गे हे लाइट गोल। मैं चिंटू ला नहवाए नहीं, मैं नहवाइसे खवा दिए हंव, तैयार कर दिए हंव। अउ मैं सोचत हंव कि फालतू सोए सोए का करहूँ, त कुछ कर लेत हंव, जेकर से मोर भी मन बहलाए अउ मैं कुछ कर भी लंव, है ना। त मैं हा ले आए हंव अपन कपड़ा ला। त ये लहंगा तो आप मन देख चुके हव, ये वाले ला ओ दिन पहिने रहे हंव। अउ एखर ब्लाउज नहीं बने रहिस ना, तब एखर ब्लाउज आ गे हे। त मैं सोचत हंव पहिर के भी देख लेत हंव साथ म कइसे लगही। तो थोड़ा बहुत आज पता नहीं, मेकअप तो मोला करे नहीं आए, कइसे होही मेकअप। जइसना भी होही मेकअप ह, अच्छा होही, बुरा होही, पर कुछू तो होही, कम से कम टाइम पास होना चाहिए, है ना। तो चलो फिर मैं आप मन ला पूरा तैयार होके दिखात हंव। मैं सब सामान ला लेके आ गे हंव। ए हरे टिकली, पूरा डब्बा में भरा हे टिकली, मतलब बिंदी, आप मन सब बिंदी बोलथा ना, तो मॉइस्चराइजर हे, प्राइमर हे, अउ ए हरे आईलाइनर, दू ठो आईलाइनर हे। तो देखत हंव पता नहीं काला लगाहूँ, तो जेन ला भी होय। अउ ए लिपस्टिक हे, अउ का हे, चूड़ी। हाँ, तो चूड़ी ल वैसे मैं पहिनव नहीं, बस ले आए हंव। एखर एक ठो मिलत नहीं है ना, झूल ह निकल गे, तेखर सेती ले आए हंव मैं ह। ए दे, हो गे मैं तैयार। हाँ, इसे डोल मोर देखा ना, ए दे, भयंकर टाइप के लगे हे। दे मेर बिगड़ गे थोड़ा से, भयंकर टाइप के लगे हे। अउ चिंटू बर लॉलीपॉप बन गे हे वो। का हाँ, आईलाइनर हवे। तो तैयार होए हंव तो बिल्कुल भी मोला बोर नहीं लगिस हे, बहुत अच्छा लगिस हे तैयार होए के बाद में। पता ही नहीं चलत हे कि मोला कुछ लगत हे कि का होए। अउ चूड़ी फिर से चेंज नहीं करे, पता नहीं मोला चूड़ी के यादे नहीं है। अब तैयार होए हंव ना तो मैं हा थोड़ा से रील्स भी बनाहूँ वही में। ब्लाउज बन के आ गे रहिसे, तो मैं सोचे थोड़ा सा पहिन के भी देख लेथंव। तो ये मोती लगे हुए हे एमा, थोड़ा सा डिजाइन डाले हे, अउ थोड़ा से डले हे दे, थोड़ा से बिगड़ गे हे, लेकिन कोई बात नहीं, अब मैं ह फिर से वही वही काम ला नहीं करवाऊँ, जैसे भी होए बन गे हे। अउ ना तैयार होए के बाद बिल्कुल टाइम बीत गिसे, पता नहीं चलिसे, अच्छा लगत हे मोला तैयार होए के बाद ना। अउ कुछु नहीं पता चलिसे, कहे के मतलब ए कि मोला सूजी लगे हे ना, तो वही ध्यान में हे कि बुखार आथे, बुखार आथे, मन में बैठ गे हे सबके सुन के। तो मैं हा अभी रील्स बनाहूँ, तो फिर बाद में ए दे, मिलहूँ ना। तकिया म भैया मन के फोटो हे। दिखा डरे हंव। तो बन गे मोर दू चार ठो रील्स, जैसे भी बनिसे, पता नहीं। तो अभी चिंटू के टाइम होथे सोए के, तो अब फिर अपन वेशभूषा, अपन लिबास में आए ल पड़ही, है ना। तो ये ह हमर कपड़ा नो है भैया, इसमें है ना, मतलब लिबास। फिर अपन वही अवतार में आ जथन, है ना। का अवतार है हमर? नाइटी अवतार। तो फिर अपन अपन अवतार में आके मिलबो, है ना। तब तक के लिए अभी सो के उठ गे हन हमन हा, अउ मेकअप ला बिल्कुल नहीं उतारे पाए रहे हन, सो गे रहे हन इसने मैं अउ चिंटू। अभी उठ गे हन ना, तो सोचत हन थोड़ा से गेट साइड जात हन बैठबो। अभी अम्मा मन सोए सोए हे, त अकेला का करबो कहिके। अभी चिंटू ए मेर हल्ला करत हे, पता नहीं आप मन ला ठीक से आवाज आत होही कि नहीं। त अभी अजीब लगत हे मोला, त मैं हा सोचत हंव के मेकअप ला पहली निकाल लंव मैं हा। मेकअप ला निकाल लिए हँव मैं हा, मुँह ला धो लिए हँव, लिपस्टिक ह ना अच्छा से नहीं निकलिस हे, अउ आईलाइनर भी ह एकदम अच्छा से नहीं निकलिस हे, मुँह धोए हँव त हल्का हल्का हे, अउ लिपस्टिक ह थोड़ा से ज़्यादा रहिस हे, त ओखर ऊपर में मैं थोड़ा से आने वाली लिपस्टिक लगा लिए हँव। अउ चिंटू ह बैठे हे अभी, मैं दुकान से एखर बर खई मंगाए हँव। श्वेता गे हे लाए बर, अउ एह बैठे बैठे पता नहीं एह मुँह कान ला ए दे कैसे करत रहिथे भाई, ए दे, ए दे, ए दे। तो अब इंतजार पूरा हो गए, श्वेता ह दुकान से आ गए अउ मैं मंगवाए हँव गुलाब लच्छी अउ चिंटू मन ह आने खई खावत हे। मैं गुलाब लच्छी खाहूँ, मोला ना यही वाले खई ह आजकल बहुत पसंद आथे, तो मैं ए समय यही चीज़ ला मंगा के खात हँव।